सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। स्वामी विवेकानंद के जयंती आज है, उनकरा सत सत नमन। इंदौर में इन्वेस्ट मध्य प्रदेश के उद्घाटन करई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि देश रिफॉर्म, ट्रांसफॉर्म और परफॉर्म के राह से गुजर रहा है। गोल्डन ग्लोब पुरस्कार से नवाजल गेल नाटू नाटू गाना आजकल खूब चल रहा है। बक्सर के चौसा थर्मल पावर प्लांट के गेट पर 87 दिन से धरना देत किसान पर पुलिस कैल हमला। किसान भी कैकन वो गाड़ी फूंक देलन। बिहार के शिक्षा मंत्री चंद्रशेखर कहलन, नफरत फैलाए वाला ग्रंथ है रामचरित मानस। बिहार में भी गाय लंपी स्किन वायरस से हो रहलन है संक्रमित। नियंत्रण रेखा पर फिसल के खाई में गिरे से 3 गो सैनिक शहीद हो गए। नासा धरती लेखा 2 गो आउ ग्रह के पता कैलक है। FAA के कंप्यूटर में खराबी से अमेरिका के सैकड़ों उड़ान रद्द करे पड़ल। पेरिस रेलवे स्टेशन पर एगो हमलावर 6 गो आदमी के छुरा घोप के कर देलक घायल। बाढ़ में डूब गेल पूरा कैलिफोर्निया, वहां की सड़क और गली नली गली नदी लेखा लौक रहा हल। अफगानिस्तान में लड़की सभे के खेले पर रोक लगा दिल गेल है। गया जंक्शन पर नया बिल्डिंग बनावे लेल काम चालू कर देवल गेल। गया कोर्ट से फरार राजकुमार पासवान और विनय पासवान दोनों कैलन सिलेंडर, भेजल गेल दोनों के जेहल। 12 बोतल विदेशी दारू के साथे धंधेबाज के गया स्टेशन पर पकड़ल पुलिस। गया जी सीपीआई कार्यालय में पूर्व विधायक पत्रकार गणेश शंकर विद्यार्थी के मनावल गेल पुण्यतिथि। अब कुछ खेल के समाचार। कटक में विश्व हॉकी के कैल गेल रंगारंग आगाज, मैच कल से। श्रीलंका के साथे दोसर का वनडे मैच आज भारत खेलत कोलकाता में। मलेशिया ओपन में पीवी सिंधु हारलन। आर्थर पाकिस्तानी कोच बने से कर दिलन इनकार। और रणजी में गया के पृथ्वी शाह खेलन 379 रन के रिकॉर्ड पारी। ठंडा है, ठंडा से बचथिन। कोरोना के हाट है, ओकरो से बचथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।